वेद पुराण से ग्रंथ तक कुछ भी पढ़ ले, जब तक श्रद्धा और विश्वास नहीं होही नी, कोई मतलब नहीं। हाँ, चार दिन बिकट चलिस। प्रदीप मिश्रा जी महाराज आइस कि एक लोटा जल चढ़ाव गा, सारी समस्या के हल ला पाव। बिकट चढ़ाइस, बिकट चढ़ाइस, बिकट चढ़ाइस, 2-3 महीना ले चढ़ाइस, पता नहीं मिलिस धुन नहीं मिलिस, पता नहीं, बाकी अभी मंदिर में नहीं जाए। श्रद्धा जरूर हे कि चढ़ा देतेंव, बाकी विश्वास नहीं हो पाए। होथे का? नहीं हो। हाँ, भगवान की कथा सुने बर दो चीज चाहिए कि श्रद्धा और विश्वास। अभी कोन मोर भैया बतावत रहिसे, मोखला लाय का समधियानो, कहाँ लाय? मोखला लाय। वही रसनी वाला मोखला लाय का? हाँ? आरंग वाला? हाँ, मोला एक झन बतावत रहिसे। मोखला में हमन हा साल भर में पाँच-छह बार जाथन। जे देखे होही ते जान सकथे। मंदिर में घलो गे रहेन, बड़े जन मंदिर बने, कोई चंद्राकर बनाए, जयपुर से मूर्ति लाने। हाँ, जानत हो? दू-तीन बार होगे जावत। मंच में अलग से रामायण होथे, मोखला में, है ना? देखे हो ते मन जानत होही। एक झन बतावत रहिस मोला, भैया मोखला लाय गा सगा मन की, हमन तो अब्बड़ जाथन गा मोखला रसनी भैया। हाँ, ओती भैया मन के बिल्कुल हमर मन के रामायण चलते रथे गा कहिके। चलो बढ़िया है भाई, पास के आदमी। कि सबसे बड़े चीज है जीवन में विश्वास दाई। हाँ, यही चीज नहीं हो पाए। हाँ? लक्ष्मण जी महाराज किहिस के प्रभु, मैं 24 घंटा तोर चरण के पास रथों, बाकी तोर महिमा नहीं जाने किहिस। परमात्मा मुस्कुरा दिस गा, मोर महिमा सारी संसार नहीं जाने, ते काला जानबे? ते मोर साथ में 24 घंटा, ते नहीं जानस। काबर ई परमात्मा के चरित्र किहिस दाई। हाँ, कई झन अब्बड़ परीक्षा लेथे गा, नवतपा चला, बड़ गर्मी लागत हे। भारी गर्मी का पानी नहीं गिर जथे, तब वो गिराही तब तो। तोर कहे ल गिर जाही का? अब वो जो गिराही नहीं, ते संभाल घलोक नहीं सकस। संभाल लेबे का? नहीं संभाल। इही ल कथे परमात्मा। हमन देखे हन का? देखे दाई परमात्मा ल देखे हस? नहीं देखे हस, महूं नहीं देखे हंव सही। बाकी परमात्मा इही हरे। पोटलगहा गर्मी करथे न, जी कल्ला जाथे। इही त परमात्मा हे। जोरदारहा पानी करथे नी, गिरथे नी, हाँ, बड़े-बड़े लेंटर ह चुचवाय ल धर लेथे। इही त परमात्मा हे। अउ कहाँ ल ढूंढबे? हैं? परमात्मा ला पाना हे तो सबके घर कुरिया में हवे। कब? कब? लेकिन बताओ ना, कइसे अकबका जात हो तुम? कब? हाँ, ये बहिनी बोला जोर से, हाँ, बोले, विश्वास होही तब। अइसे कहे कर, हाँ, भैया। सोहर गीत गाना हे, त 10 रुपया चढ़ाय हस, भगवान, रुक ना, आरती करबो, तहन सोहर गीत लगाबो ना, तहूँ हाल कर, हस, हस, बीच कर। आओ, आओ, एक आध गीत के बाद में आरती करबो, ओकर बाद में सोहर, है नी? चलो, एक आध गीत के बाद में।